सिम जी बुख अथस लो बुख अहिड़ी लॻी आहे रुखी मानी बि ईअं थी वञे ॼण पाणी था पियो अहिड़ी बुख लॻी आहे भाऊ सिम जी बुख आहे तोबा कर रुगो नड़ ई नड़ अंदरि हेॾो वाह वहे थो रुगो पाणी था ॾिसूं त हाथ ख़ाली थी थो वञे ॿुधेव अलाह ताला सिम में त चवंदा रुगो ॿोॾ हुजे हेॾो वाह हाणे वाह मां पाणी पियो घड़ा हणियो चले मानी न मिली आहे कल वरी कान तो करी हुई वो संग भाई तुझी कल घाटो तो गिरो आज वो भी तो किन्ना तावे आरा नहीं करे हां छो आज वागे मुझे जा हां सी वाला हमारे खिलाफ वाले थी ना नाले नहीं ना फरीद भाई कद हुआ हां देखो नाटे के कमरे में हां सरकारी कमरो ठहराए मां फरीद तोड़ दिनु हां कुछ कोन ये तो दाखिल कोन हुयो बुझो दादा हां वाह उस जगह कहाँ से वो मुनाफा है बात हम बस आया थे कमरे ठहरा हाने तू वे आज तू गिला था कनी हम बच्चा न वेंदा जगह में छा ढोर बदवा मानी मिली कानी रे मानी न मिली त बेचारे के ट्रेन जाड़ो आ बेचारो धक लगो तो आज कालो तू हाने आखिरी छा थी आ प्रोग्राम प्रोग्राम हलूं था अच्छा ता बच्चा भी लोड़ियो था बाबे के भी वठी आयो पांजे के हां इयो भला छा हिसाब किताब है बाबू गैरत में लतो आ गला में कपड़ा के लाथा जी मार पर लोना थो उन्हीं जी झटकी भी तो आगे देख खरी ना आता मानी खाओ बिस्मिल्लाह मानी ए बाबा हेरो वा यार साजो गोले तो आएंगे ओए नान बेरोड़ी दे खाऊं ना नान बेरोड़ी के नाल दे हां बा हूं वधारा ई खाइना है ये बतारा है बाकी वो कोरारो तो बतारो पर हालत दादा अच्छा माने वो ठई माने चट्टे थे इयो इते छा करण आयो पन्न था इयो पन्न छा करण मना ठाई दो जा न बाकन को बदला दे दातुरन को बच्चन जी रोज आशा हेड़ी ना से कमडी दी ना वाह वाह आशु को काले कंदो आज तू काले कन आशु को खपाइंदो पतु लो करे पतु पालो तो दिसे तो भला तांगे करड़ी में केना ये अरे कर तो करे पालो जेरो तो करे मानी न मिलेगा राजा फिर नेता मानी न मिलिया अंजी मानी हाथ भाई लगी अरे ये असांजा चार वधारा आहिनि इहे मानी खाईंदा पिया अञा चार हिकिड़ा अंदरि आहिनि हिकिड़ो हिननि जो पीउ आहे ॿियो बि टे आहिनि अचो त उन्हनि जी बि झटकी तव्हांखे ॾेखारींदासीं ऐं जेके पोइते वीचारा मासूम अब्दाल फाथा पिया आहिनि उन्हनि जी बि तव्हांखे हिकिड़ी झलकी ॾेखारियूं देवा हो अचे तो जो नालो आ ढोल कान हो दे दिते हालत नहीं दाने भाई गेर कोन दादा काटे बुत्ती तारे तारे दी ढोल जी और जो आ सदा मन धरे लाठी जो अंदर लथारे पे जो खाई भी होना थाने तो के था तो मुखे लगे तो तू जी जो रत कान भी दिया जो पांजी रत भी तो में भी जी वो धक कहानी वाली मोटी भी वने पक्को हुने ठीक कर कुराड़ो को सानी बहुत चक कहानी वरी जोर मोटी भी वने जो मुझे भर ना बेटा वो हूं कंदो जी दादा मुखे खाई हूं ये तुझे रत मिठी आ तू जी चाहो बाकी जे रत में शहर में चला जा वो ने चाचे रो पर किस्मत आया करो चाचा ए पन्ने तो भली लुणी थई हां बा भली आ यो के वतो थई लुणियो थई बाबा ए वतो यार यार मानू असांखे न तो ॿुधाए वठी जाई असांखे बि बंदि हिकिड़ो सही आहे अल्लाह ख़ैर कंदो दुआ कजां त रसो बि कोन्हे अल्लाह ख़ैर करे पुॼूं हलो सही आहे
हाँ हलिया हलिया हे आदा असांजा अब्दाल जेके मासूम निकिरे इहो धक ते वेहो छो था भाऊ केॾे के मथे केॾा हेठि कई पानी में वज़न करेंगे हे हिननि जा नूरपुर जा इहे वज़न खयल आहिनि वजन तो खयाल है ना, पर ये तो सफा वजन है। नत तो न रे फकीर ये बाकी ब्रेक लगी खीरे दे हवाला हाँ कणक खान सौलिया आगे तो किया चलणो ना कणक मानी भली लगनी आहे न पिंडी ते हाँ ना घणी मानी खाईंदो मारी चार कहीं दावा हलंदो हलंदो अब्दाल हे असांजो ॿियो अब्दाल आहे जेको वीचारो मासूम आहे वीचारो वंगार में तेल जे मदबे में लोड़े रहियो हे आहे ढोल खान आदा हा कम पटिया आहे नी बहु अंदर जुल्म लगो पिया ही कंहिंजे लाइ पलणी रही हे बाबा खुद न बता अमर अकबर का पुत्र तेल पानी कटी जजन बाबा अबा अञा बाबू अंदर हूंदो छा रेग राग जान छा भेण सी लगी वञा छा थोड़ा भारी हो जा सी लगी वञा बहुत आगे हे असांजा चार अब्दाल हो वीचारो बेवा हो जेको वॾड़ो आहे जेको वाह ते वेठो आहे असांजो वीडियो पसंदि अचे ओके कजो असां सां वॾी हालत हुई अॼु